हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। मैं सालू मिश्रा अपने ऑफिशियल ब्लॉग से स्वागत करती हूँ। तो आज मैं सुनाऊंगी, बहुत सुंदर है, तिलक गीत है, नया स्टाइल में, फिल्मी तर्ज पे है। जैसा भी लगे आप लोग कमेंट में बताइएगा, बहुत मज़ेदार है। तो चलिए सुनते हैं। अरे मारी के फोकस, मारी के फोकस, हमरा पापा के लिए हलस पटाई चढ़ाई करे। ई का चढ़ाई? अरे मारी के फोकस, मारी के फोकस, हमरा भैया के लिए हलस पटाई चढ़ाई करे। एकर फुटल बा कराही चढ़ाई करे, एकर फुटल बा कराही चढ़ाई करे, एकर फुटल बा कराही चढ़ाई करे। लागत कि एकर बर्तन में भेद बा, अब बटुला उठा के देखा पेनिया में छेद बा। लागत कि एकरा बर्तन में भेद बा, बटुला उठा के देखा पेनिया में छेद बा। एकर फुटल बा कराही चढ़ाई करे, एकर फुटल बा कराही चढ़ाई करे, एकर फुटल बा कराही चढ़ाई करे। लागत कि सरवा ई लोकल सामान बा, अंगना में ले आके कोरत बावाल बा। लाइल बाटे ई लोकल सामान बा, अंगना में आके ई कोरत बावाल बा। एकर फुटल बा कड़ाही चढ़ाई करे, एकर फुटल बा कड़ाही चढ़ाई करे।